अस्सलाम वालेकुम हक मौजूद दोस्तों ता नज़र क्यों था आपदा परवीन जो हटम जो हाला कोशिश कंदुस तुंहिंजनि वारन इन्हन कारण कयो कैदी कमंदन सां परे भी जुल्फ फासाए फटी दिल फेर फंदन सां परे भी जुल्फ फासाए फटी दिल फेर फंदन सां तुंहिंजनि वारन इन्हन कारण कयो कैदी कमंदन सां तुंहिंजनि वारन इन्हन कारण कयो कैदी कमंदन सां परे भी जुल्फ फासाए फटी दिल फेर फंदन सां परे भी जुल्फ फासाए फटी दिल फेर फंदन सां तुंहिंजनि वारन इन्हन कारण कयो कैदी कमंदन सां तुंहिंजनि वारन इन्हन कारण कयो कैदी कमंदन सां सवे सुल्तान सूरत जा जॾहिं मुर्की तुम्हारी थो सवे सुल्तान सूरत जा जॾहिं मुर्की तुम्हारी थो सवे सुल्तान सूरत जा जॾहिं मुर्की तुम्हारी थो लखे का कान खूबीअ जा लखे का कान खूबीअ जा करी थो खून खंदन सां तुंहिंजनि वारन इन्हन कारण कयो कैदी कमंदन सां तुंहिंजनि वारन इन्हन कारण कयो कैदी कमंदन सां परे भी जुल्फ फासाए फटी दिल फेर फंदन सां परे भी जुल्फ फासाए फटी दिल फेर फंदन सां तुंहिंजनि वारन इन्हन कारण कयो कैदी कमंदन सां तुंहिंजनि वारन इन्हन कारण कयो कैदी कमंदन सां रुलायो की नकीरावल सिकायो की नकी सावल रुलायो की नकीरावल सिकायो की नकी सावल रुलायो की नकीरावल सिकायो की नकी सावल कयो दीदार जो दिलबर कयो दीदार जो दिलबर दिलासो दर्द मंदन सां तुंहिंजनि वारन इन्हन कारण कयो कैदी कमंदन सां तुंहिंजनि वारन इन्हन कारण कयो कैदी कमंदन सां ॾिसण खां दूर तूं ॾाढो पिरी परदेह में पासे ॾिसण खां दूर तूं ॾाढो पिरी परदेह में पासे ॾिसण खां दूर तूं ॾाढो थियनि पर बाल जे पैदा थियनि पर बाल जे पैदा अचां उॾरी परंदन सां तुंहिंजनि वारन इन्हन कारण कयो कैदी कमंदन सां तुंहिंजनि वारन
पटी दिल फेर फंदन सा परे थी जुल्फ पासाए पटी दिल फेर फंदन सा जनवारन इन्हनि कारन कयो कैदी कमंदन सा जनवारन इन्हनि कारन कयो कैदी कमंदन सा कयो कैदी कमंदन सा कयो कैदी